जय जोहार संगवारी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी दर्पण में। तो संगवारी हो, डोली लेके आजा की टीम ह संगवारी हो, सत्यनारायण बाबा जी के दर्शन करे बर पहुंचे संगवारी हो, कोसमनारा रायगढ़ में संगवारी हो। तो चलो संगवारी हो, यहाँ के पूरा माहौल ला आप मन ला दिखाथन, कैसे टाइप से यहाँ माहौल बने ओला। बने रहो संगवारी हो हमर साथ वीडियो में। देख सकत हो संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म के टीम ह संगवारी हो पूरा पहुंचे हे रायगढ़ में सत्यनारायण बाबा के दर्शन करे बर संगवारी हो। यहाँ संगवारी हो सत्यनारायण बाबा जी के दर्शन करही ए मन ह पूरा टीम के साथ में। और संगवारी हो फिल्म के सफलता के लिए मनोकामना ए मन ह करही संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो, आप मन ला हमन ह दिखात हन आगे के भी झलक ला। फिल्म के हीरो किशन सेन और फिल्म के हीरोइन मंजिमा शांडिल पूजा करत हे संगवारी हो। देख सकत हो सत्यनारायण बाबा जी के। फिल्म के निर्देशक अरविंद कुर्रे जी भी साथ में संगवारी हो पूजा अर्चना करत हे। देख सकत हो संगवारी हो, सत्यनारायण बाबा जी के आप मन दर्शन करो संगवारी हो। अभी भी संगवारी हो भक्ति में लीन हे। देख सकत हो शंकर भगवान जी के। डोली लेके आजा फिल्म बहुत ही अच्छा फिल्म है संगवारी हो, जे ह 17 जनवरी के रिलीज होही संगवारी हो। और देख सकत हो पूरा स्टार कास्ट मन यहाँ पहुंचे संगवारी हो सत्यनारायण बाबा जी के दर्शन करे बर। देख सकत हो संगवारी हो पोस्टर ला दिखात हे। भाई पैसा नहीं कमावन, जो पिक्चर के कमाई होही, इतना प्रचार करो, इतना अच्छा बनाओ पिक्चर ला कि पिक्चर के जितना भी कमाई होही ओकर हॉस्पिटल बनाओ, जेमा हर गरीब परिवार के आधा पैसा मिला। इतना सुंदर सोच लेके जो आदमी है। बोल दे तो मैं भी आज दिल के बात रखना चाहूँ अरविंद भाई, मैं भी एक मामूली हल्का पिक्चर ले रहे हूँ। जब महेंद्र महेश्वर जी नहीं मिले रहिस, जब ओकर उद्देश्य जाने ना, तो एक जुनून, एक सपना बन के कि नहीं यार, अपन लिए तो जी चुके हैं, हॉस्पिटल के लिए, अब लोगन के मदद के लिए जीना है। तो ओकर वजह से देखो, नाइट शो करे के बाद भी, रात जगे के बाद भी दिन फिर जगत हन, थोड़ा मोड़ा 10 मिनट 15 मिनट कार में ही सोवत हन। तो ये एक महेंद्र भैया के जो एक सपना है ना, ओकर पावर है। काबर लोगन हित में सोचत हो, जनहित में सोचत है, तो कहीं कि हमन ला भी शक्ति मिलिस कि नहीं यार, पिक्चर के लिए दुनिया करथे यार, दुनिया पिक्चर बनाथे, एंटरटेनमेंट करथे, लेकिन हमन ला लोगन के हित बर सोचिस। बहुत बड़े भाग्यशाली हैं। भाग्यशाली जो ये टीम हमन जुड़े हैं, तो आप ला भी भाग्यशाली बनना है, पिक्चर देखना है। ये मुहिम ला पूरा करो संगवारी हो, ये हॉस्पिटल के सपना, हॉस्पिटल को या काकरो हमन नहीं बनातन ना कोई महेंद्र महेश्वर बनावत हे। हम सब मिलके बनाबो। हॉस्पिटल ला आप मन बनावत हव, आप मन के सहयोग से हॉस्पिटल और आप मन के सपोर्ट के बिना बिल्कुल हो नहीं सके, तो बिल्कुल आप मन के सपोर्ट पूरा परिवार के संग देखे ला डोली लेके आजा फिल्म जो 17 तारीख के आवत हे, हर सिनेमा घर में लगही, हाउसफुल कर दो भाई हो। ये पिक्चर के मकसद कुछ अलग है, जन सेवा जन कल्याण है, जेकर में सब जन हिस्सेदारी बनो, आप मन के प्यार मया बनाए रखो। यही उम्मीद के साथ आप मन से गुहार लगाथन, हर जगह जावत हन भाई हो। 17 तारीख के पिक्चर आवत है, सब परिवार देखे बर आहू। जय जोहार, प्रणाम करत हूँ। बोल सत्यनारायण बाबा की। ये झूठ कपट के दुनिया मा बाबा तोरे बस विश्वास रहे, जब तक मोर हृदय मा प्राण रहे, बाबा तोरे से बस गुणगान करे। भोले भंडारी शंकर त्रिपुरारी, मोर दयालु बाबा, हे शिव अविनाशी। देख सकत हो संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म के पूरा टीम ह संगवारी हो, पोस्टर ला दिखात हे संगवारी हो। सत्यनारायण बाबा के दर्शन करे के पश्चात संगवारी हो, देख सकत हो पोस्टर ला सबो जन ह एक साथ प्रदर्शित करत हे संगवारी हो। पूरा टीम ह एक साथ पहुंचे हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। यानी कि इसकी कमाई का 50% गरीब वर्ग, हर एक समाज के लिए, चाहे हॉस्पिटल हो, चाहे पढ़ाई हो, चाहे शिक्षा हो, इसके लिए ये लोग काम करेंगे। मैं आपकी टीम को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, बहुत बहुत साधुवाद देता हूँ कि आप सभी लोग इसी नेक विचार से आगे भी काम करते रहिए और बेनिफिट होता तो निश्चित तौर गरीब तबके के लिए आप लोग काम करें। बहुत बहुत धन्यवाद। बोलो सत्यनारायण धाम की। आप सभी लोग देख सकते हैं, पुनः मैं एक बार बाबा जी का आप सभी लोगों को दर्शन कराता हूँ। बहुत सुंदर झलक हे संगवारी हो, यहाँ के आप मन ह देख सकत हो। फिल्म के सफलता के लिए मनोकामना करत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। जब भगवत गीता के लास्ट उपदेश जो होइस हवय ना, त कृष्ण भगवान ह अर्जुन ल कहिथे, कर्म ही फल की प्राप्ति है अर्जुन, जन्मों का लेखा जोखा है, कर्म से ही हो सब धर्म का साधन, इसलिए कर्म विधान बना है। त एक अच्छा कर्म हमर लेके आत हन, जे मानव जगत के कल्याण होही। हम के सपना पिक्चर बनाए के नहीं, पिक्चर चलाए के है, जेकर से हॉस्पिटल खोलना है। हमर प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर भैया के सपना है कि हॉस्पिटल खोलना है, जेमे हर गरीब परिवार के आधा पैसा में इलाज होही। यही सपना लेके हर दरबार में, कहीं माता रानी के मंदिर, कभी चटवापुरी धाम, कभी ये आज बाबा जी के, सत्यनारायण बाबा जी के दरबार रायगढ़ आए हन हमन ह, यही मकसद से आए हन, जेमे सब कल्याण, सबके विकास के लिए हमन ह गुहार लगा सकन, हाथ जोड़ सकन कि बाबा, कि सब देवी देवता हो, आशीर्वाद दो हमन ला कि हमन अपन जो सपना देखे हन हॉस्पिटल बना के, जेमे हर गरीब परिवार के मदद हो सके, वो मनोकामना हमर पूर्ण हो सके। त यही उद्देश्य से हमन आज रायगढ़ पहुंचे हन। बाकी किशन भाई, तुम बताओ। जहाँ अगर अच्छा इंसान है, तो हमन मानव जगत बर, मानव के हित बर सोचत हन, तो ओमन नहीं सोचही जी। वो 100 रुपया अगर टिकट लेथे, तो हमारे लिए नहीं लेथे, वो हॉस्पिटल के लिए लेथे। ओकर भी योगदान रही, तो हमर सौभाग्य के बात, ओकर मन लिए भी कि महेंद्र महेश्वर जी अइसे सोचिस, और वो सौभाग्य में हमर पूरा छत्तीसगढ़ की जनता ला साथ देना, काबर ओमा हमर फायदा नहीं है। देखो, बाबा जी के आशीर्वाद से, ऊपर वाले के आशीर्वाद से हमन ला कहीं कहीं पब्लिक, छत्तीसगढ़ की जनता जानथे, सेलिब्रिटी हमन ला बना चुके, हीरो बना चुके, एक्टर बना चुके, लेकिन अब हमला बनाना है हॉस्पिटल, जेमा हर कोई के योगदान होना चाहिए। बहुत बड़े बात है कि महेंद्र महेश्वर जी के सपना में हर कोई हमन शामिल होवत हन। आपके पुण्य में आप भी भागीदारी हो। 100 रुपया में आपके पता नहीं है, 100 रुपया में आपके 1 करोड़ के या 2 करोड़ के, 4 करोड़ के हॉस्पिटल बनही, जेमा गरीब मजदूर मन के इलाज होही। तो एमा आप भी भाग्यशाली हो। हमर जनता मन जेन पिक्चर देखे बर जाही, मन किशन पुनम देखही या किशन मझीमा देखे ल नहीं जाथे, वो हॉस्पिटल के सपना पूरा करे जाथे। तो सबसे निवेदन है, बिल्कुल आप सब आहू और 17 जनवरी से पिक्चर लगत हे, अपन आशीर्वाद दो मझीमा जी। बिल्कुल, आप सब तो उद्देश्य ला सुने चुके हो, हमर डायरेक्टर सर बता चुके हैं किशन, तो वही है उद्देश्य। तो बिल्कुल आप मन के सपोर्ट चाहिए हमन ला, और बाबा जी के आशीर्वाद भी ले डालेन, माता रानी के भी आशीर्वाद मिल गए है, तो आप मन के आशीर्वाद बिल्कुल बना के रखे रहो। 17 जनवरी के बिल्कुल हमर पिक्चर ला जाओ देखे बर, और यही आप मन से कामना है। तो अज्जू भैया भी कुछ बोलना चाहत हे, देखत हे बहुत टाइम से बारी नहीं आत हे बेचारा के, तो पूछो अज्जू भैया से। हाँ, तो अब सब ला बता चुके हैं किशन भैया, अरविंद भैया मन कि हमर जो फिल्म है डोली लेके आजा, ओकर जो उद्देश्य है एक जन सेवा हरे। तो बस ओकरे बर हमन पूरा टीम जगह जगह मंदिर में हाँ, मेहनत करत हन बहुत ज्यादा। आशीर्वाद लेथन ताकि हमर फिल्म ला सफल बनाए। रायगढ़ आए के भी एक उद्देश्य है। रायगढ़ आए के हमन मोबाइल में देखे रहेन कि एक बाबा है, नानचन लइका से अपन जीभ काट के बैठे है, भूख प्यास। भाई, अभी हमन हा, जे आप मन कोई भी बिना खाए बिना पिए घाम में, तो जब गर्मी आथे, 10 मिनट धूप नहीं रह सकन हमन हा। ते आदमी हा देखत हो, के साल हो गए पता नहीं, हम तो नाना रहेन, ठीक, सुने रहेन, आज देख भी डरेन, ठीक है। तो ये सब जो होथे ना, कोई ताकत, कोई शक्ति करवाथे, भगवान के प्रति जो आस्था, परमात्मा के प्रति जो लगन जो रहिथे ना, तही ये सब चीज करा सकथे। तो यही परमात्मा अगर सुनत होही, यही मेर आसपास होही, तो हमर बात ला सुने, हमर गुहार ला सुने कि देखे ला आवे पिक्चर, जनता जनार्दन के लिए पिक्चर बनाथन, पब्लिक के लिए बनाथन। का बताओं मैं जो सोचत हूँ तोला कि मैं पिक्चर बस बनाए के सोचे रहे हूँ मैं, ठीक है, पिक्चर बना जो हूँ ऐसे एक, लेकिन कैसे देवता टाइप के एक आदमी हमर जीवन में आइस, महेंद्र महेश्वर। ते आदमी का सपना देखा दिस, वो आदमी मोला लगथे किशन भाई बाबा का अवतार है, ठीक है। आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट के माध्यम से बताओ, और हमर यूट्यूब चैनल ला आप मन लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू संगवारी हो। आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।